बारली आले गोटा कार बेफार नहीं ए कार तोमरा देखी बारली आले ए बाटे बसी रे भाई ए मुडगुरो टांगरू मन मोर जड़े बड़े बाल्ला बेले देखानी ए टांगरू मनारे बोलटा मन जे बहु बोले उधार बोले को दब दिया है भाई ए रोके बोले कोनी ना फचार लाइनी ए जोरी बेटू फिलामन अला सासनी रे अला सर रे गोट 5 टका मिसा केनासनी ए फिलामन मिसा नहीं ए टकी मन तमी अला सर रे मोबाइल मन के देखी मातर आलो आलो पचार बार नहीं कहीं नहीं अला सासनी रे नहीं नहीं बे ए बागदरी बाटे आगे जाई देख बीताबे तेने आगे 5-10 टका बिक बियारी जीबी नहीं हमर घर ऑनलाइन वाला खागलो फोन करबी ताके आ फुसा फुसी करबी हारी जीबी बे तार प्लम्बर आर केनता टाइले नहीं हेटा खाने 77508880 मजीरे 0 हेलो रे जरी बेटू काली आम सुनैले नहीं उठैसी बे हेलो हेलो कौन त्या चीज रे कौन त्या चीज कौन त्या चीज रे जरी बैठू ए दे मुई बागदरी बस स्टैंड लगा छी अले बेगी आओ नले मुई जीबी बे अले बेगी आओ हेलो हेलो तोर काने के कुतरी मुतला चकेंता हालाय हालाय चीज ना ना मो कान रे कुतरी मुतनी कुकुर मुतिची ए कौन लगा चीज रे जोरी बैठू ए मो डांगरा पाली पहुंची गलिला तू ए दे आई चौकी आची मुई आता लिनी देखी दे छोकरे हो ए दे नहीं बे एडी के नहीं तोर फिटी बाटा चिरे जोरी बैठू पछाड़ी अरे नहीं बे हाथ आले लिनी देख हाथ तो होलुचू होय नहीं बे ना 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 मो पछाड़ी के नहीं मो राखी फुटी गला से केनता आसिकरी लेफ्टी देबी अछि झूठा खाऊ कलिया मसु नइले थु हेलो ए कुल्फी मारन फुल झकास हेलो ए कुल्फी खायला तू कौ साबुन रे गादौ छुलो मारन पूरा ब्यूटीफुल स्वर्गी साबु सरगी साबु माने कौ साबु स्वर्गी साबु रे झूठा खाऊ आधा दुकाने मिलसी आलो मु झूठा खाई निलो मु तो खाए माने कुरकुरी आलो ए कुल्फी खायला मारन एडे एडे तो डेना एडे एडे तो जंग एडे एडे तो गाल मारन तोते देखिला पर ना मो मनटा खाली तो ऊपर मारन सते ये मां सते की आलो ए कुल्फी खायला कुड़ी जाइथिलु लो कुरकुरी आनली अछि एदे डांगरा फाली कौ कुरकुरी आनी छु कहिलु हालू कुरकुरी आनली अछि मुला कुरकुरी कदली कुरकुरी बांगा कुरकुरी सबु आनली अछि मु टिके टेस्ट करबी की र तोर फुसानी मोर उधार डाबू देबे मुई जीबी आलो तो उधर पैसा केते कहिलु दे मोर उधार डाबू दे तो उधर पैसा केते को हाई दिनर 10 हाई दिनर 20 हाई दिनर 30 टका दे हिसाब करी एतिके पैसा तो सेई दिनर 10 टका सेई दिनर 20 टका सेई दिनर 30 टका टोटल 60 टका होय दे मुई जीबी कत देबी
ষাঠিଏ ଟଙ୍କା ନାଇଲ ତତେ 2000 ଟଙ୍କା ଦେବି ମାତ୍ର ମୋ କଥା ମାନିବାକୁ ପଡିବ ଯଦି ମାନିବୁ ତତେ 2000 ଟଙ୍କା ଦେବି সতে একে আর খুশাইবে জিবিবে 2000 টাকা দেইছি কোনে এ মা একে আর খুশাই বিতাবে হ্যালো কুলপি কোন লোক কুসুর পুসুর হউছি নাই তোর কথা আগা মই মিশা ভাবতে রেলি মারান হ্যালো কুলপি তোতে না মু আন্ধ্রা বুলাই নেবি জানিছু এ মা সতে হ্যাঁ তোতে বিউটি পার্লার নেবি তোতে বিরিয়ানি খইবি আউ মো ফটফটি গাড়ি রে কর বুলাইবি এ মা সতে বুলাইবি এলা মই রাজি রে সতে বুলাইবি সালে মারন রাজি ওই বেবি গেমটা লাগি গলা তো পয়সা দরকার তো ওই তো আখি বন্ধ কর মু তো পয়সা দেই দউছি হ্যাঁ আলে দে আলে মারান দেবি তো আখি বন্ধ কর আলে দে এইটি সে আখি বন্ধ করছি চুটরান তা গালর গোটে চুমা দি মা এ জুটা কাউ পয়সা দেবি বলছি আছে আরে কেনটা আইবি জুটা কাউ বলে আম শুনাইলে আলো এই এমিতি ঠেলা পেলা কর না মোর ব্রেকটা পুরা ফেল ততে না মারান তোতে আন্ধ্রা বুলাই নিবি মো সাতরে পাখে টিকে আসে মানে তোর মোর টিকে ডেন্স হয়ে যাও কোন কହୁଛୁ ল দে মোর উদার ডাউ দে মই জিবি দেবি তো উদার পয়সা সবু দেবি তুই আরে ফুসাই না রা তাহলে মকে দে মই জিবি না পুষেইবিনি তোতে মু বড় পয়সা দেবি মারাল দেখে মো চেন্ডি হଉଛି গঞ্জা পরা আরে তোতে দেখু দেখু লব হেই গলা